सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होहा। और ये जेन ब्लॉग अभी मैं आप मन के साथ शेयर करत हौं, हर थोड़ा टाइम हो चुके हे। जेन पिछला ब्लॉग आप मन देखे रहे हा ना, ओही टाइम के। तो अभी इतना दिन से मैं कोई ब्लॉगिंग नहीं करत हौं और ना ही जो क्लिप बचे रहिसे, ओला भी मैं हा एडिट नहीं करे रहेंव, तो डाले भी नहीं रहेंव। जैसे कि अभी मोर मूड थोड़ा से ठीक नहीं रहिसे, तो अब भाई मूड ठीक रहे चाहे मत रहे, काम करे ल पड़थे आदमी ला। तो अब मैं फिर से अपन काम म आ चुके हौं, है ना। तो वीडियो शौक भी है और एक काम भी है, दोनों ही चीज़ है। तो अभी मैं भाजी निमेरत रहेंव, जो कि बारी के हरे भथुआ भाजी। अउ एती बर अम्मा हर नानक ला खिलावत हे। अम्मा ला ना भाजी खाना बहुत पसंद हे, तो ओह मोर बर स्पेशल बनाहा इसे करके ओ लेके आए। दूसरा सब्जी मोला नहीं खिलावे, भाजी मन अच्छा से खाथे ओ। चिंटू, अपना लोअर लेके मामी को दे दो, मामी को दो। नानू सिलाई करे ल बैठे हे। पैसा दो, 5 रुपया लगेगा। हाँ, ठीक है, पहले इसको सिल दो। नहीं, पहले पैसा, फिर सिलती हूँ। लालची। लालची। जाओ, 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 फ्री में कोई थोड़ी ना काम करेगा, जाओ। आराम से दे दो, दे दो। ठीक है, ले लेना, बोलो, दे दो। ज्यादा महंगा बोल रही है क्या मामी? दे दे। ये ले, पीने का पानी। पीने का पानी। अभी टाइम देख सकते हो, 1 बजने वाला है और बिटिया एक नींद मार के उठ गए। बेटू, सो के उठ गए हो? बहुत कीमती। सो के उठ गए? ये कम पानी है, लेकिन तो बहुत कीमती। का करत हस अभी? लो, पियो। साड़ी मन ल मोड़त हस। ये कम एखर फाल लेना है दोनों के ना। एहू म लगाबे फाल। हेलो, छील दो। सर, छील दो। मैं अपन म लगवाहूँ फाल। ठीक है, ठीक है। ए, सिला जही तोर पेंट ह फेर। देखे रहिबे ओदे, देख कैसे करत हे। एहू ह अपन पैर ल करत हे बस। इधर मैं हूँ। ए मेर अगरबत्ती जला के कर देथन, तेन ह एमा ना पूरा चिन्हा पड़ गे, मच्छर वाले अगरबत्ती के। पोंछे ल पड़ही एला। ओ, अभी मैं हा सोहूँ, थोड़ा सा मोला नींद नींद लागत हे, फिर शाम के टाइम जाहूँ तखतपुर। तो अभी शाम के टाइम हो चुके हे और हमन जाथन तखतपुर। दोपहर में मैं आराम करे हूँ, दोपहर के टाइम तो बहुत धूप रहिथे, तो थोड़ा दिन ढले के बाद मैं, चिंटू और जीतू हम तीनों कोई जात हन। इंकर दोनों कोई के चुटैया ल देख सकत हो, हवा में कैसे उड़त हे। तो ना अभी एकदम ज़्यादा धूल पड़त हे मोर आँखी में। तखतपुर और बरेला, बरेला से लेके तखतपुर, ये बीच के रास्ता इतना धूल से भरे हुए है ना, इतना धूल भरे हुए है कि पूछो मत, पूरा रास्ता खराब है तखतपुर और बरेला के बीच के ना। बाकी फिर ठीक है रास्ता ह। तो मोर आँख में एकदम धूल पड़त रहिस हे और मोर चश्मा वश्मा लगाए के ज़्यादा आदत नहीं है, ओखर वजह से मैं नहीं लगाए हूँ। और ए मेरा खेत वेत मतलब सब ला हरियाली वगैरह सब देख के एकदम अच्छा लगत रहिस हे। और तखतपुर जाना तो थोड़ा एक बहाना रहिथे, छोटे मोटे काम रहिथे, सीधा तखतपुर भगथन, काबर कि तखतपुर थोड़ा अच्छा जगह है, अच्छा लगथे बाहर निकल जाबे तो। अभी मैं एखर चुटैया ल देख के मजा लेत रहेंव, फिर घर जाके दादा वाला नहीं ले, मतलब छोटा सा भाई ले। तुम्हें क्या है, भाग तो यार, चल। दादो के बुआ ले, छुटका सा बुआ ले, मेरा बुआ था। जा, जा। बुआ तो मेरा छोटा बुआ, ओ बुआ। आ, बु, बु, बु। ए दादा ले। ओ बुआ, कोलो कोलो आइचे, भैया रो आइचे। चिंटू, अपना कार दिखा बेटा। दिखा देना रे। वीडियो बना। दादू। बाय कर दे। दादू। बाय कर दे। बाय। मैं पप्पा के क्या लग दिया ले। Love you. तो संगवारी हो, पानी चघे हे ती। मम्मी, भूख लग रहा, खाना दे दो। चाय बनाएंगे जी। चाय बना के पीबो संगवारी। शाम के 5 बज के 9 मिनट होहे। अभी मैं थोड़ा से घूम के आए हंव, जीतू जी ले गे रहिसे मोला बाहर घुमाए, और वही छोटे मोटे जेन काम रहिस ओला करके भी आए हंव। अब मैं हा सिर्फ तखतपुर ही जा सकत हंव, आप मन ला पता है। आवाज कम करना जी, मैं बात करत हंव। तो वही ब्लाउज वगैरह सब मैं दे के आ चुके हंव बनाए बर। अभी चाय बना देत हंव, फिर मिलत हंव आप मन से थोड़ा देर के बाद में। और चिंटू हर ए दे कुछ लेवा हे, एकर खिलौना हे दे, बहुत सुंदर कार हे। एला भूख लगत हे तो एला कुछ खाए के चाय के साथ में नाश्ता वगैरह देत हंव, फिर मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। अरे भैया आ गए, देख तो। यही पर पकड़ के वोट डाले भैया। हाँ यार, आधार कार्ड लगे थे। आधार कार्ड लगी है बा। हो सकता है। आधार कार्ड लगी है बा। कुछ भी एहू लेके जा सकत है। आधार कार्ड मैं भुला गए रहिसे। फिर ये तो नहीं भुला गए। कुछ भी लेके जा सकत है। बस, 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 हो गया, हो गया, हो गया। एक, दो, लास्ट तीन। तीन हो गया ना? पासवर्ड चेंज हो गया भैया, पासवर्ड। अब मैं तुरंत चेंज करके देखना। तुरंत पासवर्ड। छोड़, छोड़ नहीं है तो बोला। बचाओ। उधर मामा आगे लगता है। छोड़, छोड़, मामा। अगर आप चेंज नहीं करोगे तो क्या? अगर मैं चेंज कर दूंगी तो? ददवा, दादो, दादो। पासवर्ड कौन बता? इधर बुआ, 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 बुआ बेटा। रानू, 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 रानू। अरे, घोड़ो चिंटू, चिंटू भैया कैसे करवावे? जैसे दूरा पालो तैसे धरवा दे, तो तैसे आवाज करवावे। हाँ। कौन है? भैया। अटकवा दे। ऐसे पकड़ेगा। तो संगवारी हो, अभी मोर पास कुछ कुछ वीडियो क्लिप हे, ओला मैं ह ना लगातार भेजने वाला हंव। बस वीडियो में आप मन बने रहिहा, और फिर ओकर बाद फिर ना आप मन ला बहुत अच्छा अच्छा व्लॉग आगे देखे ल मिलही, है ना। तो अभी मैं ह अब स्टार्ट करत हंव भेजे के। तो आप मन मया दुलार बनाए रखव और वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करहा। मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहा ना, आगे भी अच्छा व्लॉग आने वाला है। मैं शादी में जाहूँ तो, और काखर शादी काय कैसे ओला भी मैं आप मन ला बताहूँ। तो अभी मैं ह फिलहाल सब्जी जमात हंव, है ना, सब बात ला एक ही वीडियो में बता दूँ तो फिर अगला वीडियो में का बोलहूँ। तो अभी सब्जी ल जैसे कि आप मन देख सकत हव और आप मन ला भी लगत होही कि यही सब्जी मन ज़्यादा खाथे, तो महू ला ऐसे लगथे कि ये दू चार ठो जेन सब्जी ना वो सबसे ज़्यादा आथे हमर घर। तो आज के व्लॉग बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।